नैना के कोर ले मारे मोला बान, बोली बचन तोरे कोयली समान। जय जोहार संगवारी हो। तो ये गाना सुने तुमन, ये गाना कितना फेमस हो रहिसे, एकदम ट्रेंड में रहिसे अभी पिछले साल ही। तो जैसे कि गाना तुमन सुन लेव, तो मैं बता दूं तुमला, ये गाना जेकर हेवे पकलू 85, जे पिक्चर में हीरो रहिसे, तुमन ला तो याद ही होही, पिक्चर देखे ही हो, नहीं देखे हो तो यूट्यूब पे गाना सुने हो। तो ये आज मैं पकलू 85 भाई के चैनल से वीडियो लेके आए हूँ। ओकर शॉर्ट वीडियो ही है, जोला लॉन्ग वीडियो में कन्वर्ट कर दे हूँ। तो पूरा 20 वीडियो है। आज मैं और दूसरा कोई के नहीं डालत हूँ, सिर्फ पकलू 85 के ही डालत हूँ। चलो वीडियो ला शुरू करथन। ओकर से पहले हमेशा की तरह अगर मोर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला प्रेस करहू, ऐसे ही अलग-अलग चैनल के कॉमेडी वीडियो देखे बर। वैसे एक बात और बता दो, तुमन पता नहीं विश्वास करहू कि नहीं करहू, पकलू भैया मोला अपन पिक्चर में ऑफर करे रहिसे। ऐसे नहीं, बतौर हीरोइन के रूप में नहीं भाई, मैं बता दूं, मोर उम्र नहीं हो, हीरोइन बने के उम्र नहीं है मोर, ऐसे ही साइड रोल के लिए। पर का करूं, अगर मैं छत्तीसगढ़ में रहितों ना, तो पक्का ओकर ऑफर ले एक्सेप्ट कर लेतों। और एकर सेती अगर कोई विश्वास नहीं है ना, मैं चैटिंग दिखा दूं तुमला। तो चलो छोड़ो बात ला, चलो वीडियो ला शुरू करते हैं। अच्छा जी बता, ये साड़ी पहला वीडियो। अच्छा जी बता, ये साड़ी कतना के होही? ये साड़ी हा 300-400 रुपए के होही। हाँ, इतना सस्ता? पूरा 4500 के साड़ी है। हाँ। ये? हाँ, ये। 4500 रुपए के साड़ी है। पागल हस का, बुधवारी बाजार में 300-200 रुपए मिलत रहिथे। हाँ, मोर पति दे रहिस मोला करवा चौथ में, ये बोल के कि पूरा 4500 के साड़ी है। बेवकूफ बना दिस ना आखिर तोला। अच्छा, हाँ। उल्लू बना दिस। हम इसका पति है, हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। अच्छा चल ठीक है, मैं जात हूँ, हैं? अच्छा, शाम को जल्दी आबे ना, करवा चौथ की पूजा करना है। अपने बात पे अपने फंस गए। टाइम से नहीं आता? टाइम से आबे ना तो टाइम से पूजा होही अच्छे से तोर। दूसरा वीडियो। अच्छा सुन ना, मोला ए साल का गिफ्ट देबे तेहा? अच्छा, नया मोबाइल ले लेबे, तोर मोबाइल पुराना हो गे त। अरे मोबाइल तो अभी ले रहे हूँ, नया है। हाँ तो सोन के अंगूठी ले ले। अरे अंगूठी तो बहुत सारा रखा है मोर पास। हे भगवान, तो गला के चेन ले लेबे सोन के। मोला नहीं चाहिए सोना के चेन। एक काम कर भगवान, तही बता दे का गिफ्ट चाहिए, वही लेके आ जाऊँ। ते मोला ए साल कुछ ऐसे गिफ्ट दे, मोला जिंदगी भर याद रहे। तो एक काम करथन, तलाक दे देथन। चाहिए। वो नहीं चाहिए। मोला ए साल कुछ ऐसे गिफ्ट दे, मोला जिंदगी भर याद रहे। एक काम करथन, तलाक दे देथन। गिफ्ट होइस कि सजा होइस भाई, बताओ। गिफ्ट नहीं है क्या? पापा, खा के बता खीर कैसे बने हे? ये तीसरा वीडियो। ए ले जी तोर लिए खीर। अच्छा, ये खीर ला तो डबल रोल। हमन के लिए बनाए हस? हाँ, तुहर मन बर बनाए हंव। अच्छा यार मोटी सुन ना, कल रात के ना झगड़ा होए रहेन, जेकर लिए सॉरी यार। तो सही में तोर गलती के एहसास हो गे? हाँ यार, मोर पूरा मोर गलती के एहसास हो गे, नहीं करना रहिस तोर से झगड़ा यार। ले ला, तोर बर दूसरा खीर लेके आत हंव। नहीं, नहीं, मैं यही खीर ला खा लूँ ना, काबर? अरे नहीं, दूसरा बना देथंव ना। अरे यही खीर ला खा लूँ, कहीं नहीं होय। काबर में जहर लाके दूसरा बना के लात हंव। अरे दे तो एला। अरे में जहर मिले हे। पापा, तोर का गलती रहिसे? ए पापा, चाय। तोर बाप है, यही गलती होगा। ए ले जी, चाय। बेनी म गांथ ले मोर मया ला, अरझे ये चौथा वीडियो। कैसे चाय बनाथे बहू? अरे एकरे साथ ही लाए हूँ इकट्ठे 20 वीडियो के, बहुत छोटे छोटे वीडियो है। चाय तो ठीक है बाबूजी। अरे ये तो एकदम सिट्ठा है, शक्कर नहीं, एकदम अजीब लगत हे मुंह। अच्छा शक्कर कम लगत हे। रुक, मैं बोलत हंव। हाँ, वो कति हस, एती आ तो देख। हाँ, का हो गे जी? ये का चाय बनाए रे? एकदम सिट्ठा है, तो चाय बनानी है तोला? पापा, चाय कैसे बने हे? अरे नहीं बेटी, चाय तो एक नंबर बने हे। पता नहीं ए टुरा ल कैसे अच्छा नहीं लगत हे। तैं ना एती आ, तोर चाय में शक्कर मैं डालत हंव। हाँ, का हो गे जी? गेम खेल दिस पापा। एकदम सिट्ठा है, तो चाय बनानी है तोला? गेम खेल दिस, फंसा दिस अपने टुरा ला। अरे नहीं बेटी, चाय तो एक नंबर बने हे। पता नहीं ए टुरा ल कैसे अच्छा नहीं लगत हे। नैना के कोर ले। अच्छा, ओकर पिक्चर के नाम रहिसे नैना के कोर। नैना के कोर टाइटल सॉन्ग जो बजत हे। ये हे पांचवा वीडियो। और मैं लास्ट में बताहूँ कि मैं हर वीडियो में एक बार बोलथों, पहला, दूसरा। तुमन कहात भी हो, वीडियो चलन का नहीं, बीच बीच में बोलथे गा। मैं लास्ट में बताहूँ तुमला। अउ जइसे दिया बुझही ना, तोला मोर हर एक बात माने ल पड़ही। आज अच्छा मौका हे एकर करा काम कराए के। हव, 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 हव। ये का बोलूं? बेनी म गाँथ ले मोर मया ला, अरझे रइहँव वो, तोर ले अरझे रइहँव। ए ले रे, तुरंत बुझे। मारब ना, एक के फट में लगवा लहू फेंक। चल कपड़ा धो। ये क्या हो गया? मैं जानत रहेंव आज कुछ ना कुछ तो दाल में काला हे करके। अम्मा, चालाकी वो, चालाकी। तोला घर के काम अउ खाना बनाए के जरूरत नहीं। छठवा वीडियो। कइसे, काम वाली बाई ले आए का रे? अरे काम वाली बाई नहीं हो, तोर बर बहू लेके आए हँव। ये देख। काबर? ये देख रे। माँ, एला बर्तन मांजे बर सिखात हँव, देख कइसे मांजथे बर्तन। ये देख ले, अपने धोवत हे। ये सातवाँ वीडियो। यामिनी, यामिनी, चल ना खाना देबे यार, भूख लागत हे। यामिनी, अरे यहू थोड़ा सा रात होथे तहाँ सो जाथे यार। बीमार हो गे। खाए ल पड़ही आज। बहाना लगा हे, बहाना। निकाल खाना। आठवाँ वीडियो। ये का हे? ये कइसे खात, चम्मच कहाँ हे भाई? ए, कंबल गंदा नहीं होही? कइसे तैं पागल हस का जी? अरे छी, क्या करत हे? ओ my God, हे भगवान, छी रे। अभी में नौवाँ और 10वाँ बनही, ताकि वीडियो सब छोटे छोटे हे। ए जी, रोटी दे तो। 2 मिनट रुक जा, रोटी बनत हे। रोटी। हाँ। अरे जल्दी देना। अरे रुक ना, बनत तो हे। हाँ, बेचारा सबर नहीं हे। अरे ले ना यार, कतेक टाइम लगाबे, जल्दी देना। ए ले खा। ये कच्चे डाल। ए जी, मोर सिर बहुत दर्द देवत हे। बेचारा। आराम कर ले। मोर कमर, अरे राम रे, दर्द देवत हे। हाँ, तो जा ना आराम कर ले पागल। अरे, मोर 10वाँ वीडियो। पैर भी ना बहुत दर्द देवत हे। अरे यार, मैं पूरा नहीं बोलत हूँ का? एक काम कर, जा तैं आराम कर, मैं घर के काम बूता करत हूँ। हाँ, हाँ। ये भगवान, क्या जुल्म है। हाँ, तो जा ना आराम कर ले पागल। काय चाहत हस भैया? हाथ पैर भी ना बहुत दर्द देवत हे। हाँ। अरे यार, मैं पूरा नहीं बोलत हूँ का? हाँ, अब सही होइस ना? आराम कर, मैं घर के काम बूता करत हूँ। हाँ, हाँ। सही समझे रे। सुन तो। अब बनही 11 और 12। 1 से लेके 100 तक कोई भी एक नंबर सिलेक्ट कर तो। 11वाँ वीडियो। 2। 2? ठीक हे, त 2 दिन मैं तोर से बात नहीं करँव, यही तोर सजा हे। अरे बस मोटकी, एक चांस अउ यार, तोर पाँव परत हँव यार, बस एक चांस, एक चांस यार, बस यार। बस, बस, होगे, होगे। सिर्फ 2 ही दिन के बात हे ना, 2 दिन मोर से बात मत करबे। अरे यार मोटी, मोर लिए एक चांस नहीं देस यार, प्लीज यार, बस एक चांस मोटी, बस एक चांस, हाँ। तैं मोर से इतना प्यार करथस? हाँ, हाँ, बस एक चांस अउ, हैं? ले ठीक हे, त 1 से लेके 100 तक ना कोई भी नंबर सिलेक्ट कर। 100। 100 दिन तक बात ही नहीं करना है। अरे! चुप बोले ना। 100 दिन तक बात मत करबे मोर करत हे। हाँ, सही बात हे। मोटी, वो गला में खांसी होवत हे। हाँ, तो खांसी गला में ही होथे, घुटना में नहीं होय। मैं कहत रहेंव मोर गला के लिए और ये 12वाँ। ले ठीक है, अभी बना देथन तोर लिए अदरक वाला चाय। ठीक है, ठीक है। दवाई कफ सिरप ले। हाँ, सही बात है। काढ़ा वाढ़ा। ये ले, तोर गला के लिए अदरक वाला चाय। धन्यवाद मोटी। डायरेक्ट ही ना चाय बना दे। नहीं चले। तो बता ना, त का करव? मैं तोर गला के लिए चाय बनाए हव, तै मोर गला के लिए कुछ बनवा दे। अदरक वाली चाय। डॉक्टर के पास ही चल देना रहिसे। धन्यवाद से काम नहीं चले। तो बता ना, त का करव? ये इधर ले। मोर गला के लिए चाय बनाए हव, महंगा पड़ गया, तै मोर गला के लिए कुछ बनवा दे। डॉक्टर के पास ही चल देना रहिसे। अब बनही 13 और 14 वाले वीडियो। वो दिया मन ला रखत हव। अरे, ये तो संझा एक ठी दिया रखथे। दिया मन ला रखत हव कहथे, कतेक कन दिया ल रखत हे त? तै एती काबर आ गे? दिखा दिया कहाँ खड़े हो तो। ये का है? ये दे। हाँ, गुपचुप खाथे, झूठ बोलत रही है। अच्छा, ये शादी से पहले मायके में रोटी कौन बनात रहिसे? मम्मी बनावत रहिसे। कैसे? काबर? वो रोटी गोल गोल बनाए कर, खाए में भी अच्छा लगता है। 14वां वीडियो। हाँ, ठीक है। ले बना। ये का रोटी बना के दिया? ये ले। रवि सिंह। ये का है? आलू के सब्जी। देखे में भी अच्छा लगथे। मतलब आलू काटे नहीं है? जैसे गोल गोल रोटी खाए में अच्छा लगथे ना, वैसे गोल गोल सब्जी खाए में भी अच्छा लगही। एक आलू गोल, हे भगवान। अउ सब्जी चाहिए रही ना तो मोला बताबे ना। ये पिरत वाली रानी, पिया दे मया पानी। आलू के सब्जी। अरे, मतलब आलू काटे नहीं है? जैसे गोल गोल रोटी खाए में अच्छा लगथे ना, वैसे गोल गोल सब्जी खाए में भी अच्छा लगही। नहीं चाहिए, अब तो चालू हो जाए काम। ये भगवान, क्या जुल्म है। अउ सब्जी चाहिए रही ना तो मोला बताबे ना। ये पिरत वाली रानी, पिया दे मया पानी। अरे मोटी, ते अभी 15 और 16। होली खेले बर ना कपड़ा निकालत हूँ। अरे वाह, इतना नया नया पहनूं मैं। अच्छा, मोटी मोटी बोलथे ओला। नहीं। तो एला पहनूं? अरे, ओला भी नहीं पहनना है। तो फिर तो ये दोनों में से कोई एक ला पहनूं, हाँ ना? एला भी नहीं पहनना है। एला भी नहीं पहनना है? तो काला पहनना है? रुक जा, दिखात हूँ। तोर लिए ना एकदम स्पेशल वाला कपड़ा है, ये देख। अच्छा सुन ना, मोर पैसा दे ना, होली के लिए साड़ी लेके आना है। गठरी में से आज तो निकालेंगे। ऐसे प्लेटफॉर्म के बारे में बताता हूँ, जेकर से तोर पैसा कमी दूर हो जाएगी। हाँ। बिनोमो के साथ। तो देख, अभी मैं तोला ट्रेड करके दिखाता हूँ। और ये देख सकत हस, मैं कितना सारा पैसा जीत गया हूँ। हाँ, एला विड्रॉल और डिपॉजिट करना बहुत ही आसान है, पेटीएम यूपीआई के थ्रू। और एकर लिंक मोर अबाउट सेक्शन में हवय, और मोर प्रोमो कोड होली 2025, एला यूज करे ल बिल्कुल मत भूलबे। अच्छा सुन, मोला सब्जी के लिए पैसा देवत जा। अरे अभी परसों भी तो लिए रहे सब्जी, बनाथस भी कि अलमारी में रखत जाथस? रोज बनथे सब्जी, मोबाइल देखे के चक्कर में ध्यान रहिथे कि थाली में का हे। खास में पता चलथे। 600 चाहिए। चिल्हर नहीं चाहिए मोला, 1000 दे दे, 3-4 दिन के लिए काम चल जाही। और का, इतना महंगा सब्जी है। एकर से अच्छा तो चटनी में रोटी खा लूँ। पैसा तो देवत जा। चल ठीक है, मैं जात हूँ ना। बाजार कोती जाबे ना? कुछ लाना है का वहाँ से? हाँ, आते टाइम ना सब्जी लेवत आ जाबे। इधर से का है? अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? हाँ, बेचारा कितना सीधा साधा है। अब 17 और 18। कैसे, अउ गला दबाना है का? बता ना, तहन दो वीडियो और बची। वो गाड़ी के सर्विसिंग करा जात हूँ। वाओ, कितना सुंदर लगत है साड़ी। वो का होथे? सर्विसिंग मतलब कैसे समझाओ एला? अरे, मोला आसान शब्द में समझा ना भाई, कोई भी उदाहरण दे के। देख, जब तोर बिनौरी भयानक हो जाथे ना, अउ तोर चेहरा म काला काला बाल आ जाथे, ओकरे बाद समझा ना। ब्यूटी पार्लर में जाथस ना, वही ला सर्विसिंग कहिथे। हाँ। बिनौरी। जात हो ना। अच्छा सुन, मोला भी साथ में लेके चल, मोला पार्लर छोड़ देबे, मोरो सर्विसिंग ना बाउंस हो गए हे। अच्छा उदाहरण दे। ए जी, 5000 दे तो मोला, तोर खानदान की इज्जत बचाना है। इज्जत बचाए के लिए? वो कैसे? अरे पैसा दे तो पहली। बाउंस हो गए। ले, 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 ले। 17, 18वां वीडियो। ये 5000 रुपये लेके कहाँ चल दिस? हाँ, खानदान के नाम बचाए के नाम से देबे करे। का लेके आए? साड़ी। साड़ी? तैं तो कहत रहे इज्जत बचाय ल जात हंव करके। हाँ, तो ये पहिन के मैं कोई समाज में जाहूँ तो कितना नाम होही, सब बोलही कि कितना अमीर घर में शादी होए। 5000 रुपये बेमतलब के चल दिस। तैं तो कहत रहे इज्जत बचाय ल जात हंव करके। हाँ, तो ये पहिन के मैं कोई समाज में जाहूँ, चालाकी देख, चालाकी। सब बोलही कि कितना अमीर घर में शादी होए। ठग दिस चोला। तू बेमतलब के चल दिस। ये लास्ट वीडियो, 19 और 20। मोर बहिनी तोर से वीडियो कॉल में बात करूँ कहाथे। हाँ, तोर बहिनी वीडियो कॉल में बात करूँ कहाथे। एक रुक, रुक, रुक। एक रुक, बात करही। वाह। थोड़ा कम सेंट मार, मोबाइल में घुस के मोर बहिनी ल महक मत जा। लटपट मा मिले हे जगह ये चोखा। थोड़ा कम सेंट मार, मोबाइल में सेंट थोड़ी महकही। बाल कंघी तक तो समझ में आथे, पाउडर क्रीम समझ में आथे, सेंट मरई नहीं समझ में आथे। सुन, कहीं जात? लास्ट 20 वाले वीडियो। हाँ, जावत तो रहे हंव। तोर मन नहीं करे का मोला भी साथ लेगे के? तहूँ ल जाना हे? हाँ, ते जिहाँ जाबे ना, महूँ उहें जाहूँ। चला। 1 मिनट, मैं अपन पर्स लेके आत हूँ। जरूर कहीं फालतू जगह जाथे। अरे आ ना जल्दी, मोला जोर से लगथे। कहाँ आवां? बाथरूम? काबर? हाँ, मैं तो बाथरूम में ही जात रहे हूँ। ये का? तोला मोर साथ चले के शौक हे ना, चला। ये भगवान, क्या रे, लैट्रिन जाथे। अरे आ ना जल्दी, मोला जोर से लगथे। हद हो गई। कहाँ आवां? बाथरूम? तो ये वीडियो समाप्त होथे। अगर वीडियो पसंद आए होही तो वीडियो ला लाइक करहू, बेल आइकन ला प्रेस करहू, ऐसे ही नया नया वीडियो देखे के लिए। और जैसे मैं बतात रहूँ तुमन ला, जैसे कि तुमन मन सोचत हो कि मैं बार बार पहला वीडियो, दूसरा वीडियो कार बोलथों, ये तुम्हर लिए नहीं बोलों, मैं अपन लिए बोलथों। काबर कि जब मैं एडिट करथों ना, तो इतना सारा जब वीडियो लगात रहिथों, तो मोला बहुत दिक्कत होथे, भूल जाथों मैं कौन से लगाए हूँ, कौन से नहीं लगाए हूँ। काबर कि मैच करे ल पड़थे, जो मोर वीडियो हे वोला और जो वो चलत हे कि यानी कौन सी वीडियो काकर साथ रहिस हे, एकर वजह से मैं पहला, दूसरा ऐसा करके बोलथों, ताकि वीडियो से पता चल जाए। जो डाउनलोड करे थे ओकर समझ में आथे कि कौन से वीडियो के साथ कौन से हे। लेकिन जो मोर वाले वीडियो हे, जो डाउनलोड होके गैलरी में जाथे ना, तो वो आगे पीछे हो जाथे। आगे पीछे मतलब जैसे कोई वीडियो ये 2 मिनट के हे, कोई वीडियो 50 मिनट के हे, सॉरी, कोई वीडियो 2 मिनट के हे, कोई वीडियो 50 सेकंड के हे। तो 50 सेकंड वाले पहले डाउनलोड हो जाथे, जबकि बनाए मैं हूँ 2 मिनट वाले पहले, ओकर बाद में 50 सेकंड वाले बनाए हूँ, लेकिन वो छोटे होए के वजह से वो पहले डाउनलोड होके गैलरी में चले जाथे, तो फिर वो उल्टा पुल्टा होए लगथे और मैं कंफ्यूज हो जाता हूँ, मोर दिमाग चकराए लगथे। एकरे सेती एक, दो, तीन ऐसे बोलथों मैं। बोलत भी हूँ तुमन, हो सकथे कल को कोई शिकायत भी कर दे कि एक, दो, तीन कार बोलत रहिथे। एकर कारण मैं पहले ही बतात हूँ, हालांकि आज बतात हूँ और कई झन नए सब्सक्राइबर मन जुड़ही, हो सकथे ओमे से कोनो टोक दे, कारण कि बोलैया मन के मुंह तो छेके नहीं, कुछ भी बोल देथे। कारण कि कई मन होही जो मोला सब्सक्राइब करे हे तो मोर वीडियो पसंद आत होही करके सब्सक्राइब करे हे। कई झन अइसन हे चिढ़ के मारे सब्सक्राइब करे हे कि ओमे घुस के और उल्टा पुल्टा बोलना हे। का कर सकथन, रोक नहीं सकन कोई ला ना। तो चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन, तब तक के लिए जय जोहार।